के सोची तन्ने बीमारी? अरे बेहूदी लुगाई, घर की अकल पास में हो ना, बिराणी सीख क्यों माने थी तू? हम तो तन्ने दुश्मन लागे, या अच्छी लागी, हैं? अरे ताई, डूब के मर जाता हूँ किते। जमा सीळी बाळ चाल रही, राम ने भी चार बूंद गेर के ने ठंड कर दी। ए काट ली के मंजीता? हाँ ताई, काट ली, आजा। ए, के आ जाओ तो समन वार। के वार हो थी, मने ठुआ ले चालिए। बेबे, इतना टेम कोनी, काम जाके आऊं थी मैं तो किमे। और तू भी, पाणी तो ऊं लाग रहा इसमें, ठंड कोना बैठ जाएगी? किते ना ठंड लागती मने तो। अरे काम तो करना ही। छोटी से, किमे चोखी तो हो जाण दे इसने। ताई, चोखी तो हो जाण दूं है, पर सूखे ना डांगर खाते कोनी। थोड़ा घणा हरा मिल जाए है ना, तो वे भी मुंह मार ले हैं बेचारे। या बात तो ठीक है बेटी, हरे बिना धारा ते बिगड़ जाएगी खोला। हाँ ताई, जब मैं तो तगाजे ते लेके जाण लाग गई हूँ, ना तो किमे तो वा धार कम देवे ही है, अर किमे कती नाट के खड़ी हो जाएगी। क्यां ते रोटी खाओगे? आजकल तो किसे का सीत मांग के ल्याण का भी धर्म कोन रह रहा। बेटी, ले तो आवे, फिर घाले कुण सा आजकल? अर जे घाल भी दे दो गिलास, तो उसके लुगाई उलाणे दे दे से पाछे। ठीक है सै ताई या बात तो, पर तू नू बता, कित जा थी? ए, मैं तो सुमित्रा धोरे जाके आऊँ थी, फिर तू दिखगी। अर न्यू बता, यो हरा परा तो तेरा सुसरा भी ले जा, अच्छा हट्टा कट्टा पड़्या इब्बे तै, के बिगड़ रहा उसका? ताई, किसी बात करण लाग रही सै? मर्द माणस के हरा लेके जाया करे। अर मेरा सुसरा तो ऊं भी, तमने बेरा है, गाम के घणखरे काम निपटावे है। हाँ, हाँ, काम निपटावे सै, फेर म्हारे तो तेरा ताऊ लियावे सै भाज के ना, रिश्ता तो बड्डा ही सै। या तो सही कहे ताई, ताऊ सै तो बड्डा है, पर करा के जावे ताई, जिसमें जितनी समझ हो है उतनी बरत ले है। अर बाकी मैं तो कदे कह्या भी ना करूँ, मन्ने तो नुए सुणी है घर क्यां पे कि मर्द माणस बाहर का काम संभाल ले, वो भी बहुत हो है। बाहर का संभाल ले। यार, यो तो सही सदा का इसा है, कदे इसने तो फली भी ना फोड़ी। नहीं तो तेरी सासू बेचारी इतनी भली लुगाई थी, हैं? बीमार हो जांदी, कदे पाणी का गिलास भी नहीं पकड़ाया इस आदमी ने, इसा है। अर बीमार होगी थी, पाणी कड़े पकड़ा था, दवाई भी नहीं ले जाण ले गया ना, अक ले वा ठीक के हो जा, मर ए गई वा लुगाई, फिर इस माणस का जमा भी गोळ नहीं हुई। आए ताई, तेरा बेटा तो नू कहवे था कि माँ बहुत दिखाई थी बाबू ने, पर दवाई ए कोनी लागी किसे डॉक्टर की, जब मर गई। हाँ, हाँ, नू तो कहवाएगा, और के आपकी साची बतावेंगे? बाबू की मेर तो लेगा छोरा, ना तो बदनामी कोनी हो सै, आ खाट में घेर के नुए मार दी। या बात तो ठीक कह सै ताई तू, पर इसा लागता तो कोनी बाबू, बतेरा सूधा दिखे है मन्ने तो। ए बेबे, वा हो रही है सूधी छिपकली, घणे जिंदावर खा, वा बात सै। और देखे, मन्ने तो तेरी सोच हो रही है, तू अपना ध्यान रख्या कर, जा हरी बीमारी थोड़ी घणी हो भी जा ना, तो दवाई ले आइए, ना तन्ने भी किते डॉक्टर के लेके जाएंगे ना। ठीक सै ताई, जाके करूँगी बात। ले काट लूँ मैं कासणी। देख बेटी, किमे बात हो ना, तो मेरा नाम ना ले दिए। खामखा ना भाईचारे में जूत बाज जाएंगे। अर न्यू सोचेगा छोरा भी, अक मेरी ताई मेरी बहू ने सिखागी। ठीक सै ताई, कोनी ल्यूँ थारा नाम, पर नू बताओ, बात तो या कति साची सै ना? ये साची सै कति, लोह बरगी। और मैं झूठ क्यां तै बोलूँ थी, मेरे के बचेगा बेबे? ठीक सै, मैं तो चालूँ ही, हैं? ठीक सै ताई, मेरी तो इबे कासणी ना कटी है, मैं तो नू सोचूं थी ठुआ ले चालेगी। एक एक रू मन्ने काम सै ना तो ठुआ ले जाऊं रे, वा सुमित्रा बाट देखण लाग रही सै। काढ ली के झाड़ू? हाँ, काढ ली। हो गए थाम तैयार? हो गया। टिफिन? तन्ने घाल्या कोनी? ओहो, थामने के बुझू घाल राख्या सै। वो थारे कागज कुगज तो घाल लिए होंगे ना? वे तो मैंने घाल लिए थे रात में। अच्छा, माँ ना दिखती, माँ कित जा रही है? मन्ने के बता के जावे सै, जा रही होगी ताई चाची कानी, कौन सी ए कानी। अरे तो फिर माँ जावे, तू पूछ लिया कर, अक कित जावे कित नहीं। थामने बेरा सै, बोलदे गरम होवे सै, फिर मैं टोकदी ए कोन्या, जा आवगी, किमे काम तो था कोनी। तो माँ ने और सासू आधी सी ना लगावे, माँ का सुभाव तन्ने बेरा कोनी। तो एक बात बताओ ने, मैं कै दिन रोकूंगी? सुभाव का तो मन्ने बेरा सै, फिर घर में लड़ाई मैं भी ना चाहती। तो माँ ने कह दिया कर, अक उरे रुक जाया कर अपना, हैं? वे ताई चाची अपना कोनी आ सकती? थम मन्ने कहण लाग रहे, थम भी तो कह सको सो। तन्ने बेरा कोनी के, लेट आऊँ मैं रात ने, इतना माँ सो जा है। हाँ, थमने तो बहाना आ गया, अक लेट आऊँ सूं। 5 बजे छुट्टी हो ले है। तन्ने घणा बेरा है, 5 बजे छुट्टी हो ले सै। रहण दो, रहण दो सफाई देण ने। मन्ने ना बेरा तो और किसने बेरा है? 9 ते 5 की ड्यूटी आपकी, पर यो भाईचारा भी रहवे, घर भी देख लो। तो फिर के बात होगी, थोड़ी देर जा आऊँ सूं इनके धोरे। थोड़ी देर? 5 ते 9 तक, आधी बर तो 10 बजा दो हो, कोई बात थोड़ी है ये। कोई ना, आज माँ तै मिलना पड़ेगा मन्ने, आज जल्दी आऊंगा। ठीक सै, टाइम तै आकर बात कर लियो। रोज रोज का तमाशा हो रहा, कोई कौन सी उलाहना ल्यावै अर कोई कौन सी उलाहना ल्यावै है। ठीक सै, तो जाऊँ हूँ मैं। अरे दवाई ले को लेंदी तू? लेऊँ सूं दवाई तो, और टाइम हो रहा सै। ये बात तो फिर भी हो जाएंगी, फिर वो बहुत सुनावैगा जाके नै। कोई ना सुनावै, मैं तो अपना टाइम का पाबंद सूं। हाँ, बेरा सै, थाम अर थारी माँ, ये दोए पाबंद हैं टाइम के। भाभी, राम राम। राम राम देवर, ठीक सो के? क्यूकर भाजू भाजू हो रहे सो? बस एक बार खेत कानी गेड़ा मार के आऊँ था। अच्छा, क्यों, के बात है? छोरा संभाल आओ खेत में, थम क्यों भाज्या करो हो खामखा नै? आराम करया करो, इब तो आराम करण के दिन सै। ए भाभी, इब्बे कड़े आराम करण के दिन सै, इब्बे तो सारी उम्र पड़ी सै। अर जै इब्बे खाट में बैठ गया तो यो हाड गोडे जाम हो जाएंगे। इसका मतलब थम खेत में रोज जाओ सो? मन्ने तो न्यू लाग्या थम खेत में जाके देखदे कोनी। अर थारे लत्यां तै तो जमा ए ना लागे। ये किसी बात करे है भाभी, खेत में जाए बिना पार पड़े सै? फिर भी ना जाते हो तो। ना ना, और सुना, बालक चालक ठीक सै? हाँ, जमा मौज हो रही है। और मैं तो आराम तै अपना आए बात सै, बुढ़ापा सुख तै कट जाएगा। बालक अच्छी सेवा पाणी करे हैं और खूब अपना काम संभाल राख्या, लेना देना सब किमे सौंप दिया देवर, मन्ने तो चिंता है कोनी क्यां की। चलो, या तो बहुत अच्छी बात है, बालकां ताईं सौंप दिया, जिम्मेदारी उनके ऊपर पड़ेगी कि मैं अच्छा ही करेंगे। बहुत बचत करे हैं, इतने लोभी हैं बालक, जड़े 5 रुपये लागेंगे ना, उड़े 1 रुपया लगावेंगे। अच्छा री, इस मामले में म्हारे बालक दूसरी तरियां के हैं, वे तो 5 रुपये लागते हैं, उड़े 10 ला के आवें। तो देवर न्यू ढूंढ थोड़ी बस्या करे सै, थोड़ी घणी कह्या करो, बालकां नै समझाया करो, दो आने बचाओगे ना, जिदे आगे काम आओगे। अरे कमाण नै सैं तो खर्चे सैं, ना कमाण नै होंगे जब अपने आप पर ना हाथ पै हाथ धर के बैठ जाएंगे। ना देवर, वाए बात सै, सौ आड़ी आंट लाग जा, हारी बीमारी, किसे आगे हाथ ना फैलाणा पड़े। मैं तो न्याल हो रही सूं देवर इन काम में। मैं तो न्यू कहूँ, इसी भागवान औलाद और बहू सब नै देओ। ठीक है भाभी। देख, न्यू तो म्हारे बालकां की सै तो गलती, पर जिसा करे हैं उसा अपना आगा देखेंगे, वो के कर सकां। हाँ, वा तो ले बात ठीक सै, फिर भी घर में बड्डे हो, थोड़े समझाणे चाहिए बालक। ना न्यू कह देंगे काल मेरे तेरे बरगे भी। अक देख ले, सासू तो कोन्या थी, सुसरा तो सै, कह्या करो बहू नै भी, बेटा थोड़ा हाथ बोच के काम करया करे। हाँ, ठीक है। बस मैं न्यू सोचूं था, बालक सैं, अपने आप पर समझ जाएंगे। इतने कही सै तो दिखा, मैं करूँगा कोशिश एक आधी कह के देखूंगा। देख देवर, मेरा तो कहण का फर्ज था, बाकी थारी मर्जी सै। Our new ना कह दियो बालकां नै अक तेरी ताई कहवै थी, खामखा नै फिर मैं बुरी हो जाऊंगी। अरे, मैं क्यां तै कहूँ था, मैं तो ऊँ भी कह के राजी कोन्या, पर तन्ने कही है तो दिखा, मैं बालकां नै समझाऊंगा, ऊँ सै तो या गलती उनकी। हाँ, और आराम भी कर लिया करो, क्यों बुढ़ापा में हाडां नै तुड़वाण लाग रहे सो, स्यात घड़ी बैठे, मर्द माणसां में जरूरी खेत में गट्ट्यां तुड़ाई जाओ सो, माटी गेल माटी होए रहो। देख आऊँ एक आधे बै, ये बालकां का सहारा बना रहूँ, और तो के है। हाँ ले ठीक सै, मैं तो आराम तै रहूँ कती, पाणी का गिलास भी नहीं न्यू उठाणा पड़ा, मन्ने तो बहू इतनी सेवा करा है। अच्छा। चलो ले मैं जा आऊँ। हाँ, जा। मेरे तो कहाणी समझ में नहीं आई। ठीक है, वो बालक इतने खुले छोड़ने भी ठीक कोन्या। सांझ नै बात करके देखूंगा। एक आधी चीज नै संगवा के भी धर लिया करे। यो पलास देख, काम आणे का था। अरे अड़ै पड़्या पड़्या बारिश में खराब हो गया। घर में और भतेरे काम हो जा हैं, इतना तो तम भी कर सको हो। तो पीस्यां की आवें ये चीज, फ्री में कोन्या आंती। तो जी मैं के नू कहूँ, यो फ्री में आ रहा है, रह गया पड़े साइड में, कोन दिख्या? बस कर रही, कोन दिखे क्या मैं? देखियो, कद मिस्त्री हटे थे, तमने वो फर्श पूरा करवा दिया के? अरे मोनू तो कह रहा है कि एक सिमट का कट्टा ले, सारी हाण तो इसके लागी रहेगी, बकवास करण लाग रही। क्यों तेज तेज बोलण लग रहा है? प्रधानमंत्री बने रहे मेरे ऊपर है, तेज तेज नै। माणसां की ढाला रहा कर। हाँ, माणसां की ढाला हूँ, एक दिन घर आ रहा हूँ, उसमें भी यो कोन करया, वो कोन करया, आप तो जणू सब काम करा है। जा बाबू आगे रोटी घाल के ल्या। मन्ने ना बणाई इबे रोटी, अर ना मेरे पे इबे बणी, मेरा काम बच रहा है। रोटियां का तो टेम हो रहा है, हारे थके माणस आवे, बहू न्यू तो देख ले। फिर बाबू, टेम तो सारे काम का हो रहा है, अर सारा ही करण लाग रही हूँ। तो सारा मैं एकली हूँ घर में काम करण वाली, कोई दूसरा ना है जो मेरे सार लगा दे। दिन भतेरा बड्डा है, पहले बाबू खातर रोटी घाल ल्या और काम पाछे कर लिए, चल। इतनी मेर आवे है, तम घाल दो थारे बाबू खातर रोटी, मेरे लिख राखी है। बोले क्यूकर है? बुढ़िया, यो बोलणा तो तेरा अच्छा ना लाग्या। अच्छा तो के बेरा के के कोनी लागता, जो काम आच्छे लागे वे के सारे हो जा हैं। हाँ तो फिर तेज बोला तो अपने खसम ने बोल्या कर। मेरा के मांगा है बता? तो फिर तम मेरा के मांगो हो? चुप हो जा। क्या खातर चुप हो जाऊं? कदे अपने बाबू ने भी रोक लिया करो। के बाबू के कहण लाग रहा है? डटे बाबू, डटेगा। के कह दी बाबू ने? रोटी की तो कही है। अरे क्या सिर पे चढ़ रही है? किमे बात सै ना तो वो बात बता। किमे बात कोनी, आदमी ने खुद ने नू बेरा होवे है, के बात है के ना। तो मन्ने कोना बेरा? हमने के बेरा हो है? अरे जब मेरे ऊपर किमे बात सै तो बता दे, मन्ने तो ना बेरा क्याहें का। ना बाबू, तम तो घणे सूधे हो, तमने के क्याहें का बेरा है? मैंने कोई तर तुमने किसकी आंख में आंगली मार दी? कसर भी ना छोड़ राखी, तम माणसां ने मार दो और आंख में आंगली मारण की बात करो, और मेरे ती रोटियां कहण की जरूरत ना है। या जबान तने छितवा के मानेगी, ध्यान राखिए। के तू बड्डे ने देखती ना, छोटे ने देखती ना। माणस मारण वाली बात सै ना, या अच्छी नहीं है। ठीक सै, हमने कौन से माणस मार दिए बता? तू डट। के चाहवै है रे? सिल्ले पड़े सैं चूल्हा में देण ने तो सारे सिल्ले। हाँ। के करण लाग रही तू? लिकड़े तोड़ूं बेटा। के बात, आज गया कोनी ड्यूटी पे? ना, आज तो बेरा कोनी। काल शाम ना जब बुखार चढ़ गया मेरे तो। बुखार चढ़ गया था? और? देख्या, मैं नाटूं थी, ना जाया कर ससुराड़। उनकी तसल्ली सै के, वो हांडी जा तेरी सासू स्याणे सपटा कै। और मन्ने पक्का बेरा किमे न किमे करवा दिया होगा। के बावली बात करण लाग रही है माँ? अरे के बोलण लाग रही? बुखार तै अर स्याणा सपटा तै के मतलब सै? बेटा, तन्ने कोनी बेरा, हारी बीमारी का बहाना हो जा है करवायोड़ा में। ए माँ, तू के बात लेके बैठ गई? दुनिया चांद पर जा ली, अर तू बिटोड़ा के सीढ़ी लगाए बैठी सै। बेटा, मन्ने बेरा है, तन्ने कोनी ज्ञान इन चीजां का। अर देख, चल तेरा झाड़ा लगवा के ल्याऊंगी, ड्यूटी पर ना जाइए तू, ठीक सै ना? माँ, क्यों दिमाग खराब करण लाग रही है तू? झाड़ा, क्यां का झाड़ा हो है? डॉक्टर के जाऊंगा, जब दवाई लेकर ठीक हो जाऊंगा अपना आप। डॉक्टर के भी चल्या जाइए, पहला झाड़ा लगवा के ल्याऊंगी, मन्ने बेरा है तेरे के बीमारी सै। डॉक्टर का उसमें ना पड़े, वे तो गोली दे देंगे, या ले, आराम हो ना हो। और तेरी सासू दिखे कोनी कितनी चंडाल है, और मन्ने तो पहले ए शक हो रहा था, तू तो सूखदा है। अर या देख, पाथणा सी पड़दी आवै सै ना, झोटा बरगा पाछा हो रहा सै। तू उसका नाम की क्यों जळण लाग रही है माँ? के ठा राख्या तेरा उसने? मेरा ठा किमे कोनी राख्या बेटा, वा पड़ोसियां की बात भी मानण लाग गई, ढूंढ ने बसण ना दे वा। अच्छा माँ, किसके जा हो वा? इसने तो कति खून पी के धर राख्या सै। तू क्यों जाण दिया कर उसने? भाई, किस किस का नाम ल्यूं? अर जब वा ना जा तो वे लुगाई उसके धोरै आ जा सै। कहूँ तो मेरे सिर पै आवै है उल्टी ये। मैं भी न्यू सोचूं, अक या इतनी बदली बदली क्यों रह है? मन्ने के बेरा, उरै पाणी मरै है। के करूं भाई, मैं तो लड़ाई की मारी ना बताऊं कुछ भी। चल छोड़ इस बात ने तो, चल तेरा झाड़ा लगवा के ल्याऊंगी पहले। तू रहण दे माँ, पहला उसे का झाड़ा लगा दूं मैं। अरे सुण तो ले, चाल एक बै। के बात होगी, आड़ै क्यूकर खड़े हो थम? आगी तू? आगी मैं तो, आणे में विदेश जा रही थी। किसके जा रही थी? ताई बाला धोरै गई थी, उसके सूट सिमे थे, मैं देण गई थी। अच्छा, सूट जरूरी हो गए। अर मेरी तबीयत खराब सै, उसका तन्ने कोई मतलब नहीं, कोई फिक्र नहीं है ना? तो मतलब ने तो हम थे कोनी, आप भी तो आपके यार दोस्तां कान जा रहे थे, मखा आ जाएंगे इतने। तन्ने घणा बेरा है। के बात हो रही, न्यू गरम क्यां तै हो रहे हो? यो के था? किमे बात सै वा बताओ। मारण मारण तो नहीं, तेरे घेटिये में गूठा दे दूं ना, तो ही ठीक रहे। थारे हो के रहा है, जो बात सै वा बता दो। आज तै पहले तो थम ना तो न्यू बोले, ना कदे हाथ ठाया। तो आज तै पहले तन्ने मेरी चुगली भी ना करी। मन्ने थारी चुगली किसके आगे कर दी? अच्छा। पागल तो नहीं होगे? घणी स्याणी ना बणे, ना काट के दाब दूंगा, समझ गई? पागल हो रखे थम? मैं प्यार तै बात करूं तो इसका मतलब यो कोनी कि थारी मार भी झेलूंगी। के करेगी तू? एक तो है ना, तमाशा मत दिखाओ इस घर का, ठीक सै ना? तमाशा तू दिखावै के मैं दिखाऊं हूँ? आप दिखाण लाग रहे हो बिना काम। बात सुन ले, जै आगे तै बिना पूछे माँ तै चली गई ना घर तै बाहर, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ तै बूझे और काम होगा ना तो जाणा भी पड़ेगा। अरे ना जा। तेरे तो बता दी मन्ने। दूर रहो मेरे तै, इन हाथां ने डाट ल्यो ना, हाथ मेरे भी दे राखे सैं, अर मेरे बाप ने बेरा पड़ गया ना, हमने जिंदे ने गाड जाएंगे आड़े। धमकी देने की जरूरत ना है, किसे ने बुला ले तू, समझ गई? मैं तो समझ ए रही हूँ, समझ थाम ल्यो, जै यो घर बसाणा है तो। तू रहण दे, घणी फालतू ना बोले, ना रैपटा एक और खाओगी, भीतर ने बड़ ले। तो इब कित जाओगे? रोटी ना जाऊं, तेरे तो बताना जरूरी सै। बतानी तो मेरे तो पड़ेगी, पड़ोसी तो ना सुने। हाँ, मैं मुंह ठा के नाड़े। ये हालात रहे ना तो पड़ोसी ए सुनेंगे। तेरे ते 20 बार समझा ली बेटी, माणस ने मुट्ठी में राख्या करे सै, कह्या माने, पर ना, तू तो ध्यान दे कोनी घर कानी। तो माँ, मन्ने के बेरा था, इतने सिर पे बैठ जाएंगे। मेरे तो न्यू हो रही थी, घर बस्या है, बस्या बसाया रह जा, कुकरे न कुकरे। तू सोची सोची जाइए, और करणिये कर जाएंगे। इन हाल ढूंढ कोना बसै। तो माँ, मैं करूँ के इब? न्यू तो बता दो। मन्ने तो ताण मार लिया, यो घर क्यूकर न क्यूकर सुधर जा, पर इन हालां थारा बेटा कोनी काबू में आवे। ये काबू में क्यूकर आवे था यो बतलावे लुगाइयां गेले? मन्ने तो आज देख लिया, रविंद्र की बहू गेले बतलाण लाग रहा था, हंस हंस के ने। फिर मैं तो शर्मांदी के कहूँ, लिकड़ गई माँ सूं, अर एक हूँ से टिंगर हाथ में लेण ने। कल ने किमे कह दूंगी तो मुश्किल, ज्यादा तन्ने समझाऊं, संभाल ले छोरे की, लगाम कस दे। तो माँ, मन्ने समझाओ, थारे बेटे ने भी तो कह सकूं था मैं। एक तो माँ कहवै अर एक लुगाई कहवै, कितना फर्क हो सै, हैं? इन बातां तू समझे कोनी के? कोई ना माँ, ये ना समझे ना, मैं समझ रही सूं। अरे थाम देखो, क्यूकर के करूँगी, बहुत हो ली इनकी। ये तो जमा सिर पे बैठते जावे हैं, नू तो काम कदे भी ना चाले। यही बात समझाना चाहूँ थी तन्ने मैं, समझ गई ना? इब तेरा घर सै, क्यूकर डाटना तेरा खसम अर तेरा घर, वो तू जाने। समझ गई मैं, इब थाम देखते जाओ, आगा के हुआ केस है। ठीक सै। आज तक में बात नहीं बनी। रोटी हजम ना हो रही, जब तक किसे का लड़ाई ना हो ले, तसल्ली ना बैठा करे। फिर किस बनी बात, फंस गया मुर्गा। इससे तो जानते आज के राजी हो रहा। आ जा भाभी। हाँ। ठीक सै? मैं तो ठीक सूं। हाँ। थम ठीक सो के? क्यूकर बाहर बैठे हो आज घर के? अरे बाहर के बैठा हूँ, बस घाम लिकड़ रहा था, सो आवा था, आड़े कुर्सी घाल के बैठ गया, एक होक्का पीण लाग रहा था, और घणी सी कोई बात भी ना थी। घणी सी बात? के मतलब देवर, किमे बात होगी थी के? लड़ाई लुड़ाई होगी घर में? अरे ना, लड़ाई क्यां की होवे थी? अरे म्हारे तो इतने सूधे बालक सैं, क्यां की चूं भी ना होती। अच्छा। और? ठीक तो है, सूधी तो कसूती सै बहू। बतावै थी मन्ने, मिली थी, नू कह थी, मेरा सुसरा तो अच्छा हट्टा कट्टा पड़्या है, और पहर के न प्रेस के कुर्ते पजामे, गाल में का न्यू लिकड़ेगा, जणू तो गाम का सरपंच है, काम का हाथ लगावै कोनी, पड़्या पड़्या खाए जा सै। अरे, तन्ने बेरा सै मैं कितना काम करूं। अब बहू या कहे है ना, ये होया है करे, एक आधी किमे कह देती होगी। तेरे को इस बात की के चिंता होती, बता? ना देवर, नू दुख कोनी होवै के इतना काम करे मेरे देवर, फिर बहू कहवै तो देख, वा बात सै, दुख तो होवै ए सै। मेरी देराणी और तो अलग बात थी। इब सुणू ना, जी तो घणा ए जली जा सै, फिर करूँ के, कहूँ तो थी मैं बहू ने, फिर भी न्यू बोली, तन्ने कोनी बेरा ताई बोल्या मेरे सुसरे का, इसा ए काम करणिया हो तो इसा ए पावै के, माला सा पड़्या सै। अच्छा। और? इतनी भी बोल जा म्हारी बहू। ले, थारे जचदी कोनी के, मैं के झूठ बोलूं सूं देवर? अरे ये बात के झूठ बोलण की होया करे सै? ना, झूठ तो भाभी तू के बोले? थमने बेरा ए सै मेरा, और जब फिर भी थमने विश्वास ना है, तो मैं क्या खातर कहूँ थी, नू अपने इसमें कह दी, फिर भी थोड़ा, हाँ, बहू कहवै, अच्छा सा ना लागे ना। हाँ। कोई ना भाभी, मैं समझाऊंगा उन्हें, कहूंगा। देख देवर, मेरा नाम ना ले दिए खामखा ने, कदे नू कह दे अक तेरी ताई कहवै थी नू। रहण दियो, घर में लड़ाई लुड़ाई हो जाया करे सै। अरे ना। लड़ाई का तो मुंह काला होया करे सै, थमने बेरा ए सै। और हमने क्या लड़ना है, वो बात बात में समझा दूंगा, कह दूंगा मैं। हाँ, ना अपना थोड़ा बड़ा जिसा काम कर लिया करो, ना कहवाया करो। ले, तू देखण लाग रही है, सारा दिन खेत में जाऊं भाई, पंचायत में भी जाना पड़े है, इतना काम और बाहर के काम होया करे मर्द माणस के, वो मैं करण लाग रहा हूँ। वो तो मन्ने तो देवर दिखण ए लाग रहे सै, फिर बहू बेटियां ना दिख्या करे सै। अरे बहू तो छोरयां के गेल होया करे सै, वो टिंगर ने खींचा कर थोड़ा सा। ठीक सै देवर, मैं चालूं सूं। अरे चाय बनवा दूं? ना ना देवर, किसी चाह, जब बहू देख लेगी ना खड़ी ने, तो नू के सोचेगी खामखा ने मन में, मेरे सुसरे गेल या के बतलाण लाग रही सै। कोई ना जाणे देवर भाभी का रिश्ता ने। आजकल। हाँ, या तो ठीक बालकां है दिमाग में बेरा नी के चाली जा सै। टेम तो इसा ही आ रहा है, किसे के हंस बोल के भी बात नहीं कर सकते हैं। अरे भाई, बहू ने इस तरह ही बात करी है, ये अच्छी बात तो कोन्या। छोरा समझाणा पड़ेगा मन्ने तो किमे। संजय रे। बढ़िया। हाँ। ये कोई अच्छी बात कोन्या है। ठीक सै, खामखा देश में बुराई करती हांडै। ओहो, बहुत बढ़िया बात। नू कहा करे, उल्टा चोर अर कोतवाल ने डांटे। अपने करे पे माटी गेर के अर मेरे स्यामी लेके आण लाग रहे हो। देख ले, मैं फेर कहूँ, मन्ने किसके डाका मार दिया? कसर भी ना छोड़ रखी तन्ने। कसर भी ना छोड़ रखी। अरे ठीक है, गाम फिर तो तेरी तो घणी जबान लिकड़ आई। अरे मैं तो लड़ता अच्छा नहीं लागूंगा, समझा लिए। समझा लिए। वे के समझावेंगे? उनने थोड़ी कर रखे किमे, करणिये तो तम हो। क्या हो गया? मन्ने किसकै आग ला दी? करणिये तो तम हो। क्या हो गया बाबू? अरे के हुआ था? सारे गाम में डुंडी पीट राखी है। किस के गलत पीट राखी है? गाम वालां नै आपे बेरा है। डटेगी? किस तै के कही है? अरे सुणी थी मन्ने, न्यू कहवै थी कि इका बाबू तो सारा दिन पड़्या रहे, पड़्या पड़्या खाए जा है। अरे। अरे साबत दिन धंधा फूकूं थारा। मैं क्या खातर कहूंगी? गाम वालां नै अपने आप दिखे है, जब कहण लाग रहे हैं। तो यो झूठ बोल रहा है के? तो झूठे बोलण लाग रहे हैं, मैं जाऊं कद हूं घर तै बाहर। ना। जितनी लाई दूतरी है ना तू, सांपां की मौसी, सारा बेरा है। अरे जबान ना डाट लिया कर, ना काट के हाथ में दे दूंगा। मैं एक बात बताऊं, बतेरी सुण ली थारी, अर घणे दिन हो रहे सुणती आणी। इब ना तो मैं सुणूं अर ना थारी सहूं। तो के करेगी? म्हारे सिर में खड़े करेगी? के कर जाणै है? अर जो कर जाणती हो ना, कर ले। कर तो बहुत कुछ जाणू हूँ, तम तो भाजे भी ना खाओगे, इसा कर जाणू हूँ मैं। तू म्हारा पूंजड़ पड़वा लिए। हाँ, हाँ, बहुत कुछ कर जाणै है, हमने बेरा सै। ये चरित्र हमने देखे हैं, ओड उम्र होगी, ठीक सै, बहुत कुछ कर जाणू हूँ। अरे शांति तै दो टूक ना खाए जाते। करूंगी ना, उसमें बेरा ही पाट जाएगा। देख ले, समझा लिए इसने ठीक सै। मैं ना हो रहा हूँ समझाण नै। अरे, ये ढोबरे बगा भात तेरे बाप के तै ले आई थी? हाँ, मेरे बाप के तै लेके आई थी। और इब देख लूंगी तुमने सारे ने। एक FIR में है ना, भाजे भाजे हांडोगे। मन्ने को लोग मंडेरे चढ़ चढ़ के देखैं, हरामजादी कुत्ती। हाथ मत लगा दियो मेरे। ना एक FIR में है ना, दोनों का बेटा के सर ते हांडोगे। के बात होगी? क्या कळे तार ली है? अरे भाई, रहण दे, घणी हाथापाई ठीक ना होती। इन्हें जीता मारूंगा। अरे बेरा ना के होती, के अरे इसने न्यू बेरा ना, स्यामी कौन खड़ा? मेरा बाप सै, उल्टी सुल्टी बोले लाग री, ढोबरे ने बगा बगा मारे। अरे भाभी। बाप सै तो सिर में खड्डे करवा लूं। भाभी आराम तै, भाई सै कोई ना कह दी, के बात होगी, क्या लड़न लाग रही है? क्या खातर सुणूं देवर फिर? ए, ना सुणे। ऊपर तो सुणाण लाग रहे हैं। ना सुणे बोड़िया, ना सुणे। ठीक सै, ये दो जोड़े हाथ, मैं घर तै बाहर रह लिया करूंगा। ठीक सै? रह ले फिर। मैंने को ना बोल लगी। अरे मैं जब तेरे तै कह दी। अरे के अरे यार, नाश कर दिया म्हारे ढूंढ का। जिस दिन तै या आई थी ना, उस दिन तै नाश होण लाग रहा है। देख लो भाई, देख लो, म्हारे घर का तमाशा बनण लाग रहा है, सारे देख लो। देखेंगे पड़ोसी तो। कर दिया था, मैं के नया ए भाभी, आराम तै। अरे कोई ना भाई संजय यार, लुगाई जात सै। कुण से कुएं में पड़ूं भाई मैं तो, के लुगाई जात सै? हम लुगाई बना के धर दिया इसने तो, दोनों बाबू बेटा। चाला पाट गया भाई, इतनी तो उम्मीद ना थी कदे। भाई, के करूं, बस मेरे पर डट्या कोनी गया, मन्ने बोड़िया तै कह दी, वा इतनी तेज लिकड़ आई। बारी में चालती रहा करे। बेरा हो तन्ने तो, तन्ने तेरी जिंदगी काट रखी तो। चालती रहो, इतनी मेहनत के तो कमाए होड़ भांडे किस तरह बगा बगा मारे हैं। संभाल ताऊ, थोड़ो छेड़ो लेके काम करया कर, ठीक सै? ठीक सै भाई। किसा घर बन गया रे यो। माए, माँ, क्यां में बड़ रही है? मैं रुक्के मारदी आण लाग रही। ए बेटी, मन्ने कोनी सुणी। और ठीक सै माँ? मैं तो ठीक सूं, तू तेरी सुणा। मैं भी ठीक सूं माँ। तेरे सासरे, तेरा परिवार सारा ठीक सै के? सारे ठीक ठाक माँ, अपणा घर, हाँ, भाई भाभी और जमा ठीक सैं अड़ै भी सारे। फिर तू फोन कर देंदी, ये बैग में कितना बोझ सै, लियावै कौन सा जाके ने। फोन रास्ता में ना बस में बंद हो गया मेरा। तू तो ये काम करया कर, उन्हें चार्ज चूर्ज लगा लिया कर, बंद हो गया। रात में चार्ज लाना भूल गई। और हो गया बंद। एक बात सै बेटी, ब्याह दी जरूर, तेरा बचपना इब तक नहीं गया। ये बालकां आली बात होया करे, याद कोन रह, नू रह, उसका चिपटी रहेगी पहली तो फिर वो बैटरी कती लो हो जा सै। मेरे उसमें लगा के तो छोड़ा था माँ, फिर बटन चलाना भूल गई। भुलक्कड़ है। हाँ, ठीक है भाभी। मैं ठीक सूं, तू ठीक सै? हाँ, माँ, ठीक है। बातां में लाग गई, बैग तो ले लेंदी छोरी का। ले। माँ का तो आप ही याद कर रही, मन्ने कहवे थी। ए बेबे, मैं यो दलिया घालूं थी अर फेर या दिखी तो या ले इसके गेल दो बात करण लाग गई। हाँ। पूछूं तो सरी राजी खुशी की, ना नू कह दे, बैग की पहली लाग रही सामान है, मन्ने पूछे कोनी। तो बैग तो धरवावेगी, मैं के नुकू राजी खुशी ना बूझिए। अर मैं चाह पाणी बणा दूं, कदे बाड़े खड़ी राखे। ना, तू बणा ले। ठीक सै ना भाभी? मैं ठीक सूं। अर तू तेरी बता, सासरे में सारे ठीक सैं? सारे ठीक है भाभी। ठीक सै, बतला लो, मैं चाह बणाऊं तो आ जियो तौली। अच्छा माँ, देख मेरी भाभी कितनी अच्छी है, मेरी आवाज सुणदे पाणी लेके आ गई। अरे चाह बनाण चली गई। चाह तो न्यू बनाण गई है, आपका बब्बे मांग लाग रही होगी पीण की जिद। अर किमे तन्ने दिखाण खातर, अक माँ की कितनी सेवा पाणी करूँ ना, मैं तो मेरी खुद बणा के बेशक पी ल्यूं, कद्दे भी ना पूछे चाह पाणी की, रोटियां की। ना माँ, इसी तो कोन दिखती। बेटी, दिखदी कोनी, फेर किसी की समझ ना बेरा, इसका धोरै मैं रहूं हूँ दिन रात। तू इब आई सै, इतनी देर में के बेरा पाटा है या किसी की सै? फिर भी माँ, नू कदे भी इस तरह नू करके तो कोन दिखांदी ना भाभी, भी और बहू आगी ढाल। ए, छोड़ इस बात नै, ठीक सै, मन्नै तो जिसी भी सै भुगत राखी सै, इब के करूं, मेरा काम मैं खुद कर ल्यूं सूं। अर इसनै किमे खाणा पीणा हो तो आपका बणा के खा पी ले सै। फिर तेरी रोटी पाणी माँ? मेरी रोटी मैं बणा ल्यूं सूं, इब्बे तो चालैं हाड गोडे, जिस दिन टूट जाएंगे ना, सेवा का तो उस दिन बेरा पाट्या करै सै, अक बहू कितनी सेवा करै सै। क्यां तै मेरी भाभी नहीं बनांदी? घर में माणस तो तम तीन हो। ए तीन हो, अर चाहे दो हो, अर चाहे पूरा कुणबा हो, काम करण आली तो करेगी बेटी। फेर इसनै तो वाए बात सै, सब दिन उस बेड नै पकड़ी राखेगी। सोण तै नू कोन्या भाई, कोई नींद तो लिकड़ै माणस की, पर ना, या तो कुंभकर्ण तै भी भूंडी सै। फेर रहण दे, तू किम्मा ना कहिए खामखा नै, ना मेरे गेला लड़ेगी या पाछे तै। कहूँ तो गी है माँ, मैं अपनी माँ नै दुखी होता थोड़ी ना देख सकूँ हूँ। बेटी, कह दिए भलाए, देख मेरा नाम मत ले दिए ना, खामखा नै जी नै झगड़े हो जाएंगे फेर, ऊँ बाती बाती समझा दिए। ना माँ, तेरा नाम तो कोनी लूँ, पर इस बात नै तो मैं सुलझा के जाऊंगी। बेटी, क्यों झमेले में पड़न लाग रही सै? जा, जाके चाह पाणी पी ले। आ जाओ फिर, आप भी चाह पी लो, बन गई होगी। ए, मैं ये चाट दे रहा हूँ एक बार, रंधा कोनी गा फिर। बना दी होगी चाह? हाँ जीजी, चढ़ा रखी है चाह तो। दिखा है तू किसी की चाह पीण आली है। क्यों, मन्ने के कर दिया इसा? रोला है तो इस बात का है, तू किमे कर दिए तो कोन्या घर में, जा किमे कर ले तो लड़ाई है ना खत्म हो जा। लड़ाई का काम तो इस घर में रोज का सै पूजा, पर तेरे तै या उम्मीद ना थी। उम्मीद तो मन्ने भी तेरे तै या कोनी थी कि तू इसी लिकड़ जेगी। पूजा, नू क्यूकर बात करण लाग रही तू मेरे तै? अर जो कोई बात सै ना, तो वा बात बता ना, बिना काम लड़ाई करण की जरूरत ना सै। मन्ने भी शौक कोनी तेरे मुंह लागण का, अर शाम नै भाई आ जाएगा ना, जदे बात करूंगी। तो ठीक सै, थारा भाई आ जाएगा जब बात कर लियो, मन्ने डर ना लागता, गलत ना हूँ मैं कित्ते भी। डर तो तू जागी, बे किसे नै बेरा कोन लाग्या है, बेशरम हो री जमा। बेरा कोनी कुण सी पट्टी पढ़ावे है। हाँ, इन्हें 2 मिनट होई सै, राते चिंगर गी। सारे पागल हो लिए इस घर में दिक्कत ढंग। भाई राम राम। राम राम। कद आई है? आई तो भाई आज ए सूं। फिर उदास क्यां तै हो रही? किसने के कही तेरे तै? उदास भी ना हूँ भाई, तू मेरी भाभी ने कोन समझा सकदा? क्यों, के हो गया तेरी भाभी के? या माँ ने इतनी दुखी राखण लाग रही। माँ ना दुखी राखे? तेरा दिमाग खराब सै के? इतना भोला ना बने कि जो तने कुछ बेरा ही ना हो। तेरी भाभी तो तेरे लिए मैं ही पूछ लूंगा। सुना है? सुना है के? के बात होगी? या पूजा के कहण लाग रही? के बात होगी पूजा? या पूजा नू कह है, तू माँ ना दुखी रखे है। दिमाग तो चाल गया थारा सारा का, मन्ने माँ का दुखी कर दी। भाभी, झूठ भी क्यों बोला सै? इब इतनी देर तो तू मेरे गेल जिदी है। अच्छा, इस ना आई ना वार कोनी हुई, तन्ने इसके गेल लड़ाई भी कर ली, हैं? मन्ने कोई लड़ाई कर ली? अरे ना था ना काबू में रखा करो, बहुत मैं तेरा जान तै मार दूंगा, समझ गई? मन्ने क्यों जान तै मार दोगे? क्या कर दिया मन्ने ऐसा? क्यों हो रहा सै? क्या खतरा हंगामा कर रखा है? या देख ले ने, खुली छाननी। माँ, मन्ने कद रोटी ना दी थारे तै? कौन कह मेरे तै रोटी ना दी? थारी औलाद कैसा है? ना भाई, टेम पर रोटी पो के दे है मन्ने तै। सुन ली होगी बात की, तह तक जाया करो पहले। आए पूजा, कोई गलती तू हो के कहण लाग रही थी? और तेरे ते किसने कही थी फालतू बात करने की? मिलण आई है, वो बतला ले आपकी भाभी गेले, एंडा बट्टी करनी जरूरी हो के? माँ, इसने के कहण लाग रहे सो? बहुत हो लिया थारी, अर मेरा दम घुटण लाग गया है। जब ना सुहाणा ना, तो मार द्यो, अर ना मैं इस घर तै लिकड़ जांगी। बहुत हो लिया थारी, समझ में कोनी। प्रियंका! मन्ने के कह दिया? अरे असल में भाई गलती इसकी कोन्या। वा तेरे चाचा की बहू है ना, उसकी पैड़ियां चालै है या, कम कोनी, उसके धोरै आवा जावा आजकल। वाए भरी जा ठाडी इसने। राहुल! खेल बना राख्या सै, आज इनका खेल ए खत्म कर दूंगा। संजय! मचा रख। ओ संजय! हाँ। किसा लठ ठा रहा है? तेरली बहू कित सै भाई? के करेगा? लठ मारेगा? उसने बुला तो सरी। बात तो बता। बात के बताऊं? यार ही देवर है, के करेगा? भाभी, म्हारा घर कति सुथरी ढाल चल रहा है, तेरै सुहाण कोनी के या? फिर मन्ने थारे घर में के कर दिया? मैं तो जाती भी कोन्या। तन्ने म्हारा घर में आग लगा राखी है। मन्ने थारे घर में आग लगा राखी है? भाभी। एक तो जबान ने संभाल के बात कर ले। तू भी नीची बोल। नीची बोल। देवर है, मैं तो नीचे बोलण लाग रही हूँ, पर तू घणा पाट पाट बंधा आवे। जो बात सै ना, वा बता दे पहले। ओहो, के सूधी बण रही है, घणी बातां के पकौड़े ना तारे। ओ भाई, ये कढ़ाई तो तार के धर ले, अर सूधी बात बता, बात के सै? खामखा बहू के सर पर चढ़ता आण लाग रहा। अरे, म्हारी बहू की गलती होगी तो हम कहवांगे, उसने धमकावांगे। थारी बहू की गलती सै चाचा। अरे, गलती के सै? मन्ने शौक कोनी थारे घर आण का। कोई गलती भी होगी। बात बता राहुल, के है? बात या सै, या मेरी बहू ने सिखाओ संजय, अर समझा इसने। मैं तेरी बहू ने सिखाऊं हूँ? रहण दे ने, तेरी माँ की म्हारे घर में हांडा बट्टी लगावै है। अच्छा भाभी, तेरी चोरी पकड़ी गई तो तू ही मेरी माँ का नाम लगावै है। चोरी क्यां ने पकड़ी गई? बाबू, थारे बारे में इससे की माँ कहवे थी कि तेरी सासू तेरे ससुरे ने मार। भाभी, जबान ने डाट ले। ठीक है। क्यां तै डाट ले? क्यां तै डाट लूं? डट जाए। सुने। नाम नहीं लेगी। अच्छा, मेरे इब समझ में आई। अरे, मेरे ताईं भी न्यू कहण लाग रही थी कि थारी बहू जो है ना, न्यू न्यू करण लाग रही सै। राहुल, घरां चाल अपने, चाल। घरां पाछे चल आई। घरां क्यूकर चाल? ये तेरा नाम लेण लाग रे हैं? और तू न्यू कह, वा सिखावै सै। फिर नाम के झूठा लेवां? हाँ, बूझ ले, नहीं कहती हो तो। के बात सै? भाभी, बताओ नहीं, तन्ने कही कोन्या थी के उड़े जब मैं हुक्का पीण लाग रहा था गाल में? क्यों ताई, मैं के झूठ बोलूं हूँ? मैं खेत में थी जब तन्ने कही नहीं या बातें। माँ, चुप क्यां तै खड़ी है? बोल, तेरा नाम आण लाग रहा है। माँ बोलण जोगी हो जब बोले ना, अर मन्ने तो इब समझ में आई है। माँ बात के न्यू कहा करदी, अक मेरा नाम मत लिए। ये खड्डे खोदे थी माँ तू। अर बेबे, तेरे ते तो मैं कदे मिली भी कोनी। तो फिर मन्ने जीजी तेरे ते के कही है? तेरा ये आदमी आके सिर पे चढ़न लाग रहा है। अर यो तो अच्छा होया, यो म्हारे घर ना आ गया ना, मन्ने तो कद्दे कोनी बेरा पाटे कि ताई के करण लाग रही है। अरे भाभी, न्यू बता, या तन्ने झूठ की दुकान खोली, इस तै के हासिल होया? एक बात बता, जो तू घर में रोज कलह करया करती, वो इसकी मान के, हैं? तो मैं तो न्यू सोची। ए, के सोची तन्ने बीमारी? अरे बेहूदी लुगाई, घर की अकल पास में हो ना, बिराणी सीख क्यों माने थी तू? हम तो तन्ने दुश्मन लागे, या अच्छी लागी, हैं? अरे ताई, डूब के मर जाता हूँ किते, हैं? ए, बूढ़ी डांड हो रही, तन्ने शर्म आणा चाहिए। क्यों नाश करण पर तुली थी तू? म्हारा भी अपना तो तन्ने करे लिया, हैं? शर्म कोनी आई तन्ने कती भी, हैं? के बात है? माँ, अच्छी बात कोनी तेरी। तन्ने म्हारे बाण भाई म्हारे। क्या डोंडरे करण लाग रही तू भी ये? सुणे मेरी बात है, थारे डोंडरे अपने घर जा करियो, आड़े तो उल्टा हो ले। अरे लठ न ठा ले जो म्हारा गेर दिया, ठीक सै ना? जिस हिसाब से वो लठ लेके आया था ना, तेरे चलत्तर देख रहा था मैं, टाइट में मारे तेरा भोबरा खोल दूं, हैं? हाँ भाई, मार दे। हाँ। थाम आपस में क्यों खसो हो देवर? देख। गलती, अच्छा, घेर में मूतै अर दीदे काढै। अरे गलती थारी, घर में म्हारे बढ़ रहा, राख दिखाओ। अरे बस जब के बस? गलती थारी। अरे उन्हें जब गलती दिखण लाग रही है, किसकी गलती है? असल में इसकी क्या गलती थी? इसके बोड़े मरवाओ, हैं? इसकी मैन गलती दो। बस, क्या रे बैठे इस तो रे? बेटा, गलती मेरी है, किसे की कोनी। मेरे रोटी हजम ना होया करती, न्यू सोचा करती सारे सुख शांति तै रहवैं हैं। और मन्ने तो आदत पड़ रही थी चुगली चाटे करण की, एक दूसरे का गालू सुक्की लगाण की, और क्यूकर इनका लड़ाई हो। चल, तेरे ये आले सुक्के घर ना लगाऊंगा, घर तै काढूंगा ना, जब तन्ने बेरा पाटेगा। ना बेटा, देख, मैं मानू हूँ, मन्ने गलती कर दी, फिर आज पाछे या गलती ना करूँ। मन्ने न्यू ना बेरा था, अब या गलती इतनी भारी पड़ जाएगी। इसी माँ होया करके। ठीक। अरे आज पाछे की उम्मीद लाओ माँ। चलो घर नै हो ल्यो। अर तू ना आइए, समझ गई? बेटा, चल। मैं कित जाऊंगी राहुल? किते जा। ना बेटा, राहुल। चलो। बेटा, माफ कर दे मन्ने। अरे राहुल। राहुल। मारे। देख लिया। अरे, देख, मारेगा। देख लिया बोड़िया? तेरे के दिखावे हैं। हैं? देख लिया, मेरे पे गलती होगी। एक झूठ की दुकान। बाबू रुक जा, मैं बताऊं। कितनी कड़े करण लाग रही। जागा तू मने किसे धोरै बैठी पाएगी ना, तेरे जी नै काट दूंगा तमाचा। बेरड़ी ही तो इतनी समझाया करता। डट जा रे, डट जा रे। तू इतना बात बढ़ रहा है, चल दे रे। मन्नत है। जी तो मार ले मन्नत तो। सारी आण हो, और एक काम तेरे। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को हमारी पूरी टीम की तरफ से प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो जी, स्टोरी आपने देख ली होगी, स्टोरी में जो दिखाया गया है उसके बारे में कमेंट करके जरूर बताइयो। और हमने सिर्फ या स्टोरी करी थी, आच्छी लागी, भुंडी लागी, वो बताना थारा काम है। किस कलाकार का काम किसा लाग्या, और चैनल ने शेयर कर दियो, सब्सक्राइब कर लियो। मेरा भी माल खागी। माली बात। बोल दे रे भाभी तू। कोई बात नहीं, और जिस तरह मन्ने करे ना आट पाट, इस तरह मत करियो। म्हारा तो थोड़ी देर का न्यू हो जा, चलो उनका लड़ाई हो जा, स्वाद ले ल्यां। उन स्वादां के चक्कर में लोगां के ढूंढ उजड़ जाया करे। सही कहे भाई। क्या करो? अरे दे मेरे वाली बात वाए, चैनल ने खूब सारा प्यार दो, लाड दो और खूब सारा चैनल सब्सक्राइब करवाओ, लोगां धोरै भी चैनल ने शेयर भी कर दो।